हाँ पायल, हमर संगवारी मन पूछथे कि पायल ह कोन गांव के हरे कहिके। मैं बसंतपुर, मुड़िया मोहारा, नांदगांव। मुड़िया मोहारा, नांदगांव। तो पायल ह मुड़िया मोहारा के हरे, पायल अग्रवाल। पायल अग्रवाल। पायल नरेडी। पायल नरेडी। घर में ते पूजा ल कैसे चमकाथस? नहीं चमकांव मैं, हाँ। ओ, कैमरा चालू करे तो हम एकदम ज्यादा समझ में आ रहा तेरे को कि बता दे तेरे। चल फिर से, फिर से। जैसे मैं प्रोग्राम से जाथों, हाँ, हाँ। और घर पड़े रहिथे, हाँ, हाँ। तो मोर गुस्सा आथे, हाँ। तो मैं लाथों, इधर आ तू, इधर आ, ये देख, ये बिस्तर कैसे पड़ा है, ये कैसे पड़ा, उठा नहीं सकती। आप फेंक फाक करथों, खुद उठाथों, हाँ। तो मैं झाड़ू लगाथों, पोंछथों, फिर नहाथों। वाह रे सफाई। वाह, पोंछ। और लक्की ला, लक्की ला। हाँ? लक्की ला। ओला नहीं चमकांव, ओला बस चिल्लाथों, वो भी फेंकथे। मोरे बस यही काम है, फेंकथे, फाकथे, वो डराथस का? बस। हाँ? लक्की ला। लक्की ला डरांव, मोला डरथे। हाँ, तो कैसे टाइप को डराथस, तो बता ना। डराव नहीं देता ओला। अरे, मतलब डराना, मतलब छत्तीसगढ़ी में बताओ, ओला कैसे टाइप के डरवाथस? अब मैं हिंदी में बताता हूँ, कैसे डराते हो, तो मैं नहीं डर रहा हूँ, मैं लगा सकते। मैं डराऊँ तो नहीं कभी, कैसे डराऊँ मैं? तो जैसे कोई काम तियारना रहथे, नहीं करत रहा है। काम कर देना करके उसको 10 बार बोलना पड़ता है। हाँ, तो कैसे टाइप के बोलता है? चावल लाने बोली, जा रे चावल लाना। देख अभी तक सोया, मम्मी लड़का देखो अभी चावल नहीं लाया। फिर जाऊँ, फिर देख तो फिर पड़ा। तू ना लक्की सच में बहुत बेकार है रे, तू कोई काम का नहीं है रे लक्की, सच में तू इतना बेकार है ना, तू बाहर ही रहा कर सही में, तू घर में मत आया कर। ऐसे नहीं बोला। कंचन करते हैं। कुछ नहीं कहा बेचारा, सुना देते चुपचाप। मम्मी तोला कैसे कहते हो? हाँ ना जा, हाँ? मम्मी, मम्मी है, तोला कैसे कहते? मम्मी कुछ नहीं कहा। पापा? पापा बोल, बेटी, बेटी बोलते। चल, ते बता, पार्वती भाभी ते कैसे चमकाथस? ये हरामखोर ना, मैं नहीं रहूं घर में, हाँ। बस घर में रहना है। खेत ले गर्मी फसल के धान बोआ है। बताओ ना। हाँ, बता ना। मैं बोलता हूँ, बिलाई और ओ my God, चेपटी। चुप बिलाई, चुप चेपटी, ऐसे करके। हाँ, अब हाँ, ईशु बताइए, ईशु, हाँ। तुमन घर में झगड़ा होता नहीं हो? ये तो सब लोग चमकात हो, ये तो। डरा के देखते देख के। अच्छी हुई। एक धाक थे घर में। पूरा साफ सफाई, पूरा क्लियर रहता एकदम। मतलब बताता हूँ कि मैं आज से पूरा झाड़ वाड़ के एकदम साफ सफाई करके रखती। अरे, घर में साफ कर रहे, हिटलर दीदी आने वाली है। सही बात है। ते बता कल्पना, तुमन कमलेश सन झगड़ा होता तो कैसे गोठियाथो? हाँ? मैं जोर से चिल्लाता हूँ। कैसे ना, एक बार चिल्लाना था, एक बार तो चिल्ला। पलक, ते घर में झगड़ा होता तो कैसे चिल्लाता? हाँ? नहीं हो मैं झगड़ा। मित्र, आप विजय भैया के साथ झगड़ा होते तो कैसे झगड़ा होते हो? झगड़ा नहीं हो। हाँ? झगड़ा नहीं हो। आज झगड़ा हो काबे मित्रा? काली झगड़ा हो काबे? छुरी डोंगरी जाबो ता। अभी जाऊँ ना। हाँ। मोबाइल पर झगड़ा हो, मोबाइल। मोबाइल कहाँ है? हाँ। सारे होश तो रहा है वो खुदे। हाँ। मोबाइल जेब में रख के सोना चाहिए। तोला चमकाही हुआ। इतना बोली, इतना। तोला नहीं चमकाए था ना। और ते को घर चमकास नहीं। हाँ, वैभव पटेल जी, वैभव पटेल, घर में तो पापा तोर में भड़क के कैसे कहते हैं? पापा घर तो नहीं हो उतना बात, मतलब, कम बात, वो ज्यादा बात। हाँ, ए जोगी, ते बता घर में। ए, सुन ना, ए, ईशु, एकर बारे में एकर मम्मी ह शिकायत करिस ना? एकर मम्मी शिकायत कर रहिस हे। चल बता, कैसे? कैसे टाइप के गारी खाथे? तो मम्मी कैसे गारी देथे? हाँ। 8 बजे सो के उठे और कुछ बुता नहीं करे, रांधे गढ़े नहीं हुआ। तब कैसे कहते तोर मम्मी, कैसे कहते? में जाते गधी, हाँ, बुता नहीं करे को करी। हाँ, दिन भर ना चाहिए, दिन भर ना चाहिए। हाँ, एकता बेटा, घर में कैसे गारी देथे तोर पापा? नहीं दे। ते बता। हाँ, तो नाना क्या कहते? नाना, नाना, ये पर मम्मा गाँव में रहते, नाना गाँव में? हाँ, का बोलथे बेटा नाना, बता तो। वाह, ते यार बता ना। बता। वाह, इतना मारथे भदाभद, तेला नहीं बताथे। हाँ, नहीं पढ़े करके खिसिया रहिसे। नहीं पढ़े के? हाँ, स्कूल नहीं पढ़े। आओ, सोनेसरा। आप, ए, पंकज उदास। हाँ। ते बता, तोर मम्मी तोला कैसे गारी देथे? मोला नहीं दे गारी। ए, भागवत अउ महेश्वरी के झगड़ा ला तो आदमी मन देखत रहे। ते बता गुड्डी, तुंहर के झगड़ा उगड़ा होथे नहीं? हमर का झगड़ा नहीं होथे, छोटा परिवार, सुखी परिवार। अरे शाबाश, ओकरे पास तोर अंदर में संस्कार है। अउ दशरथ भैया, दशरथ भैया, हम आपसे जानना चाहबो, जब आप अन्नू दीदी भड़क जाथो, तो कैसे टाइप चिल्लाथो ओकर बर? नहीं चिल्ला जी? अच्छा, वो तो यही चमकाथे ना, वो तो यही चमकाथे। भैया, टेंशन लेने का नहीं, टेंशन देने का। देने का, अबे मन तो सुतिल भुला है। तो पप्पू भैया जी, हाँ, हाँ। आप बताओ, घर में जब भाभी जी सन ते भड़क जाथस, त कैसे चिल्लाथस ओकर बर? मैं ज्यादा नहीं भड़कों ना ओकर बर। हाँ, वो मोला कहीं कहा है। हाँ। कभू कभू ना रात को, हाँ, भूख लगत हे जी से कहते ना। हाँ। तो कतरो जाना है, भूख लगत हे जी, बोल देता है, जैसे कि ये। कैसे, किस अंदाज में बोलथे, किस अंदाज में? ये तो तोला ज्यादा खाना चाहिए ना तोला, इसे कि, हाँ, ज्यादा समय खाता ना 7-8 बजे। हाँ, हाँ। उस समय ज्यादा खा लेना चाहिए ना, तो रात को परेशान करता खाना खाऊं पी के। हाँ। अभी कहाँ खावे, मोर उठे नहीं भात, इसे कहता हूँ। हाँ। अने बिस्कुट विस्कुट नहीं है का जी, बिस्कुट खाए रहते हो कहते। हाँ। तो एक पूरा लेके लाओ पार्ले बिस्कुट बड़े वाले। हाँ। उनके के लिए रहते खाते रहने वाला। हाँ। आओ गुरुदेव, गुरुदेव। हाँ जी। ते हा घर में ज्यादा लोग लइका मन पढ़त लिखत नहीं रहा है। अउ भाभी वाला गुरु माता जी अगर लोग कहीं कुछ काम नहीं कर रहा है, त ते कैसे टाइप के चमकाथस? मतलब तो ते आवेश में गुस्सा हस ते परिवार पर। परिवार पर। त ते कैसे टाइप के वो लोग गुस्सा प्रदर्शन करथस? कचरी लगी उसन टाइप के डाउट लगा के। एको बार नहीं होए। बोले गुस्सा तो नहीं आया। लइका वाला चमकाथों पढ़े वढ़े। हाँ, वो इसलिए कैसे टाइप के? अब वो में भी एकदम गुस्सा नहीं है। हंस देता। ये यार, कुछ रे। हाँ। हम लोग पढ़ती लिखती थे, ऐसा नहीं, पर बस एक दो दिन बुलाते दादू। हाँ। बोलती तो ना रहे। ऐसे इस टाइप के मैं चमकाता बोला तो इस प्रकार से। एकदम प्यार से। तो अब आते हैं वक्रतुंड महाकाय। हाँ भैया। तो आप बताओ आपके छोटे वाले लड़का के बारे में। हाँ, हाँ, बताओ। कैसे बकथे? आप ला जब पैसा मांगथे तो कैसे बकथे? तो जब पैसा मांगथे तब कैसे करथे? बकथे? पैसा मांगथे त का कथे, पापा देना का पैसा नहीं देव, तहने आधा पैसा नहीं दे। हाँ, पापा देथे लेकिन मम्मी तो कुछ कर नहीं दे।